जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बड़े अपडेट लेके मैं आप मन के सामने हाजिर हूँ तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में। हमर सामने में जो खड़े हे छत्तीसगढ़ी फिल्म के, जेला बोलथन हमन डीओपी और डायरेक्टर भी बोल सकत हन, जेमा दंडा कुटुम के भी कहानी ला लिखत भी हे। साथ साथ हमर बीच में मौजूद हे रजत राजपूत जी। तड़फड़ चैनल में आप मन के तड़फड़ स्वागत सर। धन्यवाद सर। जी, बहुत दिन बाद आप मन हमर चैनल में प्रेजेंट होए हव। छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन ला 2026 में आने वाला फिल्म दंडा कुटुम के अपडेट आप मन दुहू सर। जी। बताओ, शूटिंग के शेड्यूल कतेक दिन के हे? मोर शेड्यूल हमें 60 दिन के रखे रहे हूँ, बट मौसम के कारण और थोड़ा से ठंड के कारण कोहरा ज़्यादा रहिथे, तो दिन हमला कम मिलथे, तो ओकर कारण हमन शेड्यूल थोड़ा से 15 से 17 दिन जावत। अच्छा, शूटिंग ह लगभग अभी कतना परसेंट बचे हुए हे? 20 परसेंट। 20 परसेंट। संगवारी हो, 80 परसेंट दंडा कुटुम के शूटिंग ह 80 परसेंट हो चुके हे, 20 परसेंट अउ बचे हे। अब सवाल ये हे, अभी जो हमर छत्तीसगढ़ी फिल्म में लगातार आप मन देखत हव, गानेच गाना भर देथे। आप मन के दंडा कुटुम फिल्म में कै ठन गाना रखे हव? ये तो मैं रिलीज नहीं करूँ ये चीज़ बात ला, लेकिन हाँ, बाकी पिक्चर के अकॉर्डिंग बहुत कम है, मतलब 50 परसेंट कम। 50 परसेंट कम है। तो जैसे कि 50 परसेंट कम है, तो लगभग चार से पाँच गाना हमन ला देखे बर मिलही। नहीं, नहीं मिले उतना भी। वो भी नहीं मिला कहत हे। यानी कि संगवारी हो, दंडा कुटुम के सबसे मेन पॉइंट है कम गाना मा इमोशन ड्रामा, डॉक्यूमेंट्री नो है। जी। एक कहानी है, जो हमर जुबानी है, एक आदिवासी कल्चर ला दिखाना है और अमलेश नागेश के विजन है एमा। अच्छा। मोर विजन है एमा। तो एक अच्छा कहानी ला अच्छा प्रेजेंट करे बर, छत्तीसगढ़ी पिक्चर में हमेशा अलग प्रयास करे के कोशिश करे हन। हम मानथन ये चीज़ ला कि थोड़ा सा हाई बजट चले जाथे, लेकिन आउटपुट अगर अच्छा नहीं हो तो फिर आदमी ला निराशाजनक होथे। लेकिन ये बार दंडा कुटुम में ऐसे नहीं होने वाला है। दंडा कुटुम बहुत भयंकर शूट होए है और तबाही शूट होए है। और मैं दावा करहूँ ये चीज़ के, बाकी तो ऑडियंस बताही होगी अच्छा है कि बुरा है, लेकिन मोर डहार ले as a DOP, as a director बोलूँ तो कमाल पिक्चर है। डायरेक्टर साहब, हमन ला बताहू, लोकेशन कहाँ कहाँ के हमन ला देखे बर मिलही? ये पूरा के पूरा ओरिजिनल शूटिंग लाइव लोकेशन में शूट होए। और यहाँ से मोला दिक्कत ये होए कि मैं जहाँ रुकों, सिटी में रुकों नारायणपुर में, और वहाँ से मोला 80-90 किलोमीटर ट्रैवलिंग करे ल पड़े। अरे दादा रे यार। तो वो चीज़ के मोला थोड़ा से होइस हे, और सबसे बड़े चीज़ होई कोहरा। कोहरा ह 10 बजे हटे सुबेरे, तो 10 बजे के बाद 11, 11:30 बजे शूटिंग चालू हो, तो ओकर बाद फिर हमन ला शूटिंग चालू करे मिले, ओकर बाद 4, 4:30 बजे खत्म हो जाए। ठंडी के दिन मा तो लगभग शूटिंग करे बर आप मन ला सुबह सुबह उठे बर पड़े, इसे हमन ह 4:30, 5 बजे उठन और सबके सब लगभग 22 गाड़ी एक साथ निकलन। तो वहाँ जाके बैठन और कोहरा के वेट करन कि कोहरा जब हटे, और अगर हमला कोहरा यूज़ करना है तो कोहरा के हिसाब से ना, मतलब शूटिंग के अकॉर्डिंग ही काम होए है। और अच्छा। बस। अभी एक हाल ही में एक इंटरव्यू देखे हन, जहाँ पे दंडा कुटुम पर संकट कहत हे। अब ये संकट कैसे आए हे, आप मन थोड़ा खुल के बताओ जनता जनार्दन मन ला। कोई संकट नहीं है, और मैं एक ही चीज़ बोलूँ कि जेन भी, जो भी अफवाह फैला ले, कुछ भी कर ले, ओकर से कुछ होने वाला है नहीं। जो शूटिंग के एक्चुअली चीज़ है, वो है शेड्यूल ब्रेक करे के ये रीज़न ये रहिस हे कि जनवरी और दिसंबर के एंड जो होथे ना, वो कोहरा के दिन होथे। हाँ। ओखर कारण का करथन कि हमन ला ना 10-11 बज जाथे कोहरा हटे बर, क्योंकि आप मन शहर में रहिथो तो आप ला पता नहीं रहे। जब आप पहाड़ में जाहू ना, हमन 90-100 किलोमीटर मजाक बात नहीं हो ट्रैवलिंग करना, तो वहाँ पहाड़ में जाना तो हमन ला कोहरा के सामना करे ल पड़े। अच्छा। तो ओखर वजह से का हमन ला 3 से 4 घंटा ओनली मिले शूटिंग करे बर। मतलब हमन ये शॉट लगाएन, ये शॉट लगाएन, ये सब, ओतके में खत्म पूरा दिन। तो ओखर कारण का करे गे, शेड्यूल ब्रेक करे गे। और ओखर एक रीज़न और ये भी है कि वहाँ व्यवस्था जो है कि इतना ज़्यादा करे ला पड़थे कि लोगन मन नाखुश होए। ओखर से अच्छा ये करें कि भाई नेक्स्ट टाइम में, क्योंकि शूटिंग ज़्यादा बचे नहीं गाँव के, तो 20 परसेंट बचे शूटिंग, वो बहुत जल्द निपट जाए। फिल्म हा रिलीज कब तक हो जाही? जहाँ हमन देखत हन मई के महीना में 55 ठन पिक्चर आत हे, तो कहीं मई के आसपास तो नहीं आत हो आप मन? दंदा कुटुम जब आही तब ओकर त्योहार हे तो तय है। अच्छा। अमलेश नागेश जब भी बवंडर, जैसे कि बोले जाथे, तो बवंडर जब आही तो बवंडर जैसे है, वो तो तय है। जनता जनार्दन मन, छत्तीसगढ़ के पब्लिक मन बहुत इंतजार करत हे दंडा कुटुम फिल्म ला लेके, काबर कि छत्तीसगढ़ म दंत कथा दंड कुटुम, ये जो फिल्म है काफ़ी अलग यूनिक रहने वाला है। जे हिसाब से टाइटल है, नाम है, तो काफ़ी 2026 के ब्लॉकबस्टर मूवी अभी से मान के चली कि देखे के बाद ओला हमन मानबो? सर, एला जब भी ये पिक्चर रिलीज होथे, कोई भी पिक्चर हो, कोई भी इंसान बनाथे, मैं हूँ, आप हो, चाहे कोई भी हो, सीधा एक ही चीज़ बोलथे कि मैं पिक्चर बनाऊँ तो मैं तो अच्छा ही बनाऊँ भाई, बुरा कब बोलूँ? तो कोई अपन पिक्चर ला बुरा नहीं बोल सके, बट वो पब्लिक डिसाइड करथे फ्राइडे के दिन कि अच्छा है या बुरा। जी। अमलेश नागेश के मेहनत 2026 में का लइका लइका, डोकरा डोकरी, छोकरा छोकरी, सियान मन के दिलों मा दंडा कुटुम हा जगह बना पाही? 100%। ये पिक्चर हा, देख यार, हर कोई अपन मेहनत ला हमेशा अच्छा ही बोलही, दूसर के तो नहीं पता, लेकिन कई बार ऐसे भी होथे कि दूसर के मेहनत ला भी अच्छा कर, चाहे कोई भी मूवी हो। ये चीज़ पिक्चर में, ये चीज़ में खासियत है कि एमा लव स्टोरी नहीं है बस। Love story. सबसे बड़े बात बोल दिस संगवारी हो, जो छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन जो मनोरंजन करय टाकीज सिनेमा हॉल में जाके, जहाँ पे लव स्टोरी के नाम ला सुनते ही मन हा थोड़ा उदास हो जाए। नहीं है। दंडा कुटुम में बिना लव स्टोरी के, हालांकि थोड़ा बहुत तो सबे म रहिथे, पारिवारिक। पारिवारिक, जहाँ पे पति पत्नी के रिश्ता देखे बर मिलही, ना कि हमन ला हीरो हीरोइन के यहाँ पे रिश्ता देखे बर मिलही। तो काफ़ी तगड़ा माहौल होने वाला है और दंडा कुटुम के सबो झन मन ला इंतजार है। एक छोटे से अउ सवाल है सर, आप मन ला अगर कोई भी प्रोड्यूसर हा हायर करही, जी। तो आप मन चार्ज कतना करहू? वैसे तो 5 लाख, 10 लाख रुपया तो लेथव एक एक फिल्म के, तो आप मन स्टोरी बेस अपन सर, जैसे होथे कि का होथे कि आप मन मोला कोई स्क्रिप्ट लेके आए हो, तो पर्टिकुलर इतना दिन शूट करहूँ करके बोलहू, तो उस हिसाब से वो शूट के लेहूँ। आप बोलहू कि मैं शुरू से आखिरी तक आप रहू, तो फिर ओकर प्राइस अलग होथे। अच्छा, ऐसे। तो अमलेश नागेश के फिल्म 2026 में आने वाला हवे संगवारी हो। दंडा कुटुम के अपडेट आप मन ला मिल चुके हे। बाकी आगामी हमन फिर से आप मन ला तड़फड़ देबो। बाकी अउ आप मन ला जो पूछे के मन हे, कमेंट करव, सब आप मन के जवाब मिल जाही। अउ कुछ बोलना चाहू सर हमर तड़फड़ के जनता मन ला? बोलना चाहूँ कि कड़कनाथ जो होथे ना, बहुत रेयर प्रजाति होथे। तो कड़कनाथ खाए बर ना पिछवाड़ा में दम चाहिए। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो, बहुत जल्द मिलबो आप मन ला।